थारी चिट्ठी मिली तो एड्रेस का बेरा पाट्या। अरे, किसकी चिट्ठी आई सै? लिछमी की सै माँ। के लिख दिया? एक खुशखबरी सै, अपणी लिछमी माँ बणन आली सै। मन्नै गोद भराई की चुंदड़ी लेके जाणा पड़ेगा। हाँ, हाँ, ईब ताईं तो माँ भाई की याद आई कोनी, अर ईब जरूरत पड़ी तो चिट्ठी लिख दी। माँ, लिख्या सै, वे लोग उड़ै आए थे। हाँ। उन धोरै म्हारा नया पता कोन्या था, फेर के था, मन्नै चिट्ठी लिख दी। घर की गाय भूखी मरै और गौशाला में दान करै। मन्नै न्यू बता, तू चुंदड़ी लेकर क्यूकर जागा? घर में तो दाणे भी नहीं सै। ल्याऊंगा माँ, मैं चुंदड़ी जरूर ल्याऊंगा, चाहे इस खातर मन्नै अपणा आप गिरवी धरणा पड़ै, मैं चुंदड़ी जरूर ल्याऊंगा। मैं न्यू सोचूं सूं, जब तू मायके चली जावेगी तो मेरा जी क्या तरियां लागेगा? जिब मैं ना थी, जिब क्यूकर लाग्या करता? अरे जिब की बात तो किमे और थी, जिब तो मैं कुंवारा था। अरे इब तो तेरे गेल्यां रहण की आदत सी पड़गी। यो आदत घणी बढ़िया ना सै। अच्छा लक्ष्मी, एक बात बता, तू के चाहवै सै, छोरा या छोरी? अमर, मन्नै तो भगवान किमे भी दे दे, मैं तो उसे में राजी सूं। पण मैं तो छोरा ही चाहूं सूं। जै छोरा होया ना तो पूरे गांव में पेड़े बंटवाऊंगा। अर जे छोरी होगी तो? अरे तू ये छोरी ओरी की बात मत ना करया कर। अच्छा ठीक सै, जै छोरी होई तो पूरे गांव में जलेबी बंटवा दूंगा। तमने सही कही अमर, क्योंकि एक छोरी की जिंदगी भी तो जलेबी की तरियां पुलजोड़ हो सै ना। अरे तू तो छो सी होगी बावली, मैं तो मजाक करूं था। हाँ, क्योंकि मन्नै भी एक छोरी के रूप में जन्म लिया सै अर जीवन भर झेल्या भी सै अमर। दिखाओ जी, ये देखो। हाँ। ताऊ, इसका के दाम सै धनराज मिल? 1000 रुपये। ताऊ, मेरे धोरै तो 500 रुपये सै। 500 में ना आवै बेटा, धनराज मिल की सै यो। धनराज मिल अब बंद हो गई सै। तो मेरा रिक्शा गिरवी धर लो। बेटा, रिक्शा का हम के करेंगे? मैं मजदूरी करके छुड़ा लूंगा, थारी पाई पाई दे दूंगा ताऊ। चलो, शरीफ घर का लागे सै, दे देगा तो ले जा, मजदूरी करके दे दियो। लो। आगत का एक फूल खिलन की, घर में शुभ घड़ी जद आवे। इस मौके पर याही चुंदड़ी बहू बेटी की गोद भरावे। हर कुणबे और अगल पड़ोस में चारों ओर खुशी बढ़ावे। ओढ़ चुंदड़ी पीहर की या बेटी फूली नहीं समावे। संस्कार और परंपरा की चुंदड़ी शोभा सै सर की। संस्कार और परंपरा की चुंदड़ी शोभा सै सर की। लाज शर्म के पल्लू इसके और मर्यादा या घर की। लाज शर्म के पल्लू इसके और मर्यादा या घर की। चुंदड़ी भागां वाली सै, चुंदड़ी भागां वाली सै। या बंस बेल बढ़ने की खुशी में सर पे डाली सै। या बंस बेल बढ़ने की खुशी में सर पे डाली सै। ले माँ, देख कौन आया सै। बस, बस, बंद कर अपना नाटक। जिब तेरा बापू मरा था, जब कित थी? माँ, मन्ने तो इबे भी यकीन नहीं होता। हाँ, तू तो कहवेगी ही। माँ, भाण ने घर में पां नी धरया अर तेरी किटकिट फेर शुरू होगी। तो मन्ने के कारड भेज की बुलाई सै? पहले ही घर का खर्चा कोनी चाल रहा, सिर पे और आण धरी। भाण, तू माँ की बात का बुरा ना मानिए। चौधरी धनराज के घर से कोई है? हैं? हाँ, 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 आइए, आइए। लो, बैठो जी। Thank you. मैं आपके हस्बैंड का पर्सनल बीमा एजेंट हूँ। आपके हस्बैंड ने 50 लाख का बीमा कराया था, आज ही आपका पता लगा। यहाँ साइन कीजिए और चेक लीजिए। जी, यहाँ, यहाँ। लीजिए। हाँ। अच्छा जी। जी। राम राम जी। माँ, देख्या मेरी बाण के कदमां का चमत्कार? मेरी बाण लिछमी साक्षात लिछमी सै माँ। इब तो तू मेरे पे विश्वास करेगी ना? बेटी लिछमी, ना री माँ ना, के माँ बाप भी बालकां ते माफी मांग्या करे? मन्ने तो बस तेरी ममता की मीठी छां चाहिए री माँ। तन्ने जो कह्या होगा मेरे भले खातर कह्या होगा। तो मैं चालूं? ना बेटा। राम राम भैणा, राम राम। और जीजो किससे? अब के है मेरी माँ? अरे के रे से? तो चार लोग कौन आ गए? अरे, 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 बाहर, बाहर निकल, बाहर, बाहर निकल, तेरा बेड़ा गर्क। अरे, अरे, मैं पकड़ दे रहा तू, मैं जाऊँ। पकड़ लिया, छूट गया, पकड़ लिया, पकड़ लिया। अरे जीजा, अरे जीजा। अरे डट जा बटेऊ। जय बजरंग बली। जीजा जी, सारी बातां पे गेरो पाणी, छोड़ो सारी बातां ने। क्या गेरूं पाणी भाया, हैं? मैं सब कुछ देण नै तैयार सूं। जीजा जी, थम समझे नहीं। अरे के कसूर था भाई म्हारा जो ये भैंस म्हारे गले बांध दी? पण जीजा जी, यो तो थारी ही पसंद थी। अरे भाई, इसने तो रोट काटण के सिवा किम्मे नहीं आता। मेरे पास जितना पैसा वो ले जा, उस भैंस ने भी ले जा, इस गूंगी ने भी ले जा, पर मेरी जान बख्श दो। पर जीजा जी, आज तो तीज सै, हम अपनी बहन खातिर तीज की कोथली लाए थे। हाँ। पर जीजा जी, थारा और म्हारी बहना का तो एक जन्म का ना, सात सात जन्मों का रिश्ता सै। हाँ। सात, सात, अभी तो एक जन्म पूरा नहीं होया, छह जन्म बाकी। जीजा जी। जीजा